बोलो वीर तेजाजी महाराज की। अबे लोग कांई है, ठा कीं कोनी, डीजे किंग। अरे डीजे किंग, कीं गावो तो जकी इतिहास है जको गावो। बहुत ज्ञान की बात बताऊं मैं आपने, सुणो आप नाचण वाळा की नींद कम राखो। तेजाजी महाराज ने आपां इत्ता बैठा हां, रोजीना तेजो सुणां हां। दुनिया सबूं ज्यादा तेजाजी महाराज ने क्यों मनावे? कोई ठा है? हर गांव के मायने तेजाजी महाराज का मंदिर ज्यादा हूं ज्यादा क्यों बणे? ई बात के लारे भी एक बहुत बड़ो कारण है। सबूं नंबर 1, तेजाजी महाराज किसान देवता हा, किसानां का देवता है। और किसान आपां 36 कौम खेती करां, तो तेजाजी महाराज ने आपां छत्तीसों कौम तेजाजी महाराज ने हळ जोतां जणा मनावां। ई वास्ते तेजाजी महाराज ने ज्यादा मनावे। और पछे दूसरी बात, सत्यवादी वीर तेजाजी और राजा हरिश्चंद्र दोयां के सत्यवादी लाग्योड़ो है, देवता घणा ही बण्योड़ा है। तुरंत तेजाजी महाराज को परचो है। तीसरी बात, तेजाजी महाराज परहित काम करियो, आपका घर वास्ते नहीं करियो। सासरे गया, आपकी पेमल ने लावण ने परणी ने और लाछा गुजरी की गायां की बार में चढ़गा। लाछा गुजरी की पनेर की ही और गायां लाछा गुजरी की ही, मेणा लेगा और तेजाजी महाराज बार में चढ़गा। क्यों? तेजाजी महाराज कियो, भाई थारे अठे कोई जगह है सूरा, बाने मेल गायां लावण ने, मैं तो परदेसी पावणो आयो हूं और पावणी ने नाते क्यों मेले? कियो सूरा, गायां ला भले मत ला, एक बार हालर म्हारी गोर में देख लियो, अर नहीं गायां लावो तो आ लीलण घोड़ी और भाला तलवारां हूं भारिया क्यों मरो? बगतां यान की लाछा गुजरी बात कह दी। तेजाजी महाराज के एडी की चोटी, रूं रूं में सूरवीरता बापर गी। जाय गायां की गोर देखी। तेजाजी के मन में विचार आयो, छोटा छोटा बाछड़ा आपकी माँ वास्ते यां अलडावे है, तो मैं लाछा गुजरी की गायां लेर आऊंला अठूं, चाहे कोई लावो और मत लावो। सज्जनो, तेजाजी महाराज लाछा गुजरी की गायां लावण ने गया तो बासक नाग बळतो देख्यो और भाला की अणी दे फटकारो और बारे काढ़ियो। नाग हूं ज्यादा दोरी जूणी केंकी नहीं हुवे। बुढ़िया लोग है, 1000 साल की उम्र हुवे और पेट घसतो चाले, बीने कोई पग कोनी। तावड़ो कतो ही पड़े, जमीन कती बळे तो बीने घसतो ही चालनो पड़े। और कई कई भोळा लोग है कि तेजोजी महाराज सांपने देखे जिसे जायर हाथ घाले, तेजोजी महाराज आयगा। अरे बेटी का बापां, बे तेजोजी महाराज यान को काम करियो जका ने भगवान सर्प बणायो है, कदे ही नहीं है। हाँ, नाग देवता को वरदान तेजाजी महाराज ने जरूर है, पण तेजोजी महाराज नाग नहीं बण्या है। तेजोजी महाराज तो सूरवीर हुया। तो नागराज कियो, कंवर तेजा, म्हारी मुक्ति हुई, म्हारा हूं दोरी जूण कोई की नहीं है, मने कादा में बैणो पड़े, पाणी में बैणो पड़े, बरसात हुवे तो मने कांटा ऊपर चढ़णो पड़े, तावड़ो तपे तो मने जमीन माथे बैणो पड़े, सर्दी में कती जमीन ठंडी हुवे तो मैं जमीन माथे पेट घसर चालूं। म्हारी मुक्ति हुई, तू बचायो क्यों, मैं थारो बदलो लेऊं, थारे डंक मारूं। सज्जनो, तेजाजी महाराज कियो, नागराज, ओ धोळियो जाट है, जाटणी को चुंगियोड़ो है। मैं कोई मरणा हूं कोनी डरूं, थांकाळा डंक हूं कोनी डरूं। मैं बचनां को बांध्योड़ो थारी बम्बी आ जाऊं। एक बार मने लाछा गुजरी की गायां लावण दे। सज्जना, नागराज विश्वास कोनी करियो। विश्वास तो काई करे, वो टाबर अबार पइया गौशाला वाला ले, कोई विश्वास कोनी करे, भोपाजी ने मेलो। तो तेजाजी महाराज कियो, नागराज, ई बन सूनी बन के मायने म्हारे और दूजो तो है नहीं। और सुरजी है जको म्हारी साख देवे और खांडियो खेजड़ो म्हारी जामणी देवे। मैं बचनां को बांध्योड़ो थारी बम्बी पर आ जाऊं, मने आठ पोर को टेम दे दे। सज्जनो, तेजाजी महाराज लाछा गुजरी की गायां के वास्ते 150 मेणा के लारे अकेलो सूरो तेजाजी महाराज गया। और बे तेजाजी महाराज 150 मेणा हूं लड़ाई कर पूरी तेजाजी महाराज गायां है जत्ती भी लाछा गुजरी की गायां है जकी लाय लाछा ने सौंपी और सौंपर नागराज की बम्बी गया। नागराज ने कियो, नागराज, धोळियो हाजर है, हिंदू को धर्म है, मैं बचनां को बांध्योड़ो आयगो, अब थारो कोल वचन पूरो कर ले। नागराज कियो, जा रे धोळिया जाट, कुळ के मायने थारी घर घर में पूजा हुई, मैं थने डंक नहीं भरूं। तेजाजी महाराज कियो, नागराज, ओ बो जाट कोनी है जको भिक्षा दियोड़ी लेवे। मैं जेरी और बेरी के आगे झुकूं कोनी। तू मने डंक मारण को कियो, मैं वचन देर गयो हूं, थारो कोल वचन पूरो कर। कियो तेजा, थारे रूं रूं में लो टपे है, रूं रूं के मायने भाला तीर लाग्योड़ा है, और ओ मीणधारी नाग, इच्छाधारी नाग कंवारी जागां बिना डंक नहीं भरे। सजनो, बठे तेजाजी महाराज कांई कियो? कियां वचन पूरा करिया? सत्यवादी कियां लाग्यो? कियो नागराज, वचन चूक करण आली बात मत करो। सूरा के जकी जीभ है, जका हूं पहली बूंद मैं मां को दूध चुंग्यो और मां को नांव लियो, बा म्हारी जीभ कंवारी है। आप म्हारी जीभ के ऊपर डंक भर लो, आपको कोल पूरो करो। सजना, नागराज तेजाजी महाराज के जीभ के डंक लगायो और माता पेमल सती होण वास्ते बम्बी पर गया तो चिता ऊपर बैठ, आपां जियां चिता जगावां ज्यूं माता पेमल की तेजाजी की चिता नहीं जगी। बहुत ज्ञान की बात बताऊं मैं आपने, सुणो आप नाचण आळा की नीं कम राखो। आप प्रेमो रिसावे तो रिसावे, कोई बात कोनी। पेमल बैठ चिता के ऊपर आपका पति ने ले गोद में, और सूर्य भगवान ने कियो, सूर्य देव, मैं 29 साल और 5 महीना तक म्हारा पति के लारे रिवी, मैं पति का सत पर रिवी। अगर म्हारा पति सत्यवादी है, सूरवीर है, तो म्हारी चिता आयोड़ो मानखो नहीं देवे। सूर्य देव, तू थारी किरण देर म्हारी चिता जगा। सजनो, बी जगह सूर्य भगवान की किरण हूं माता पेमल की चिता जगी। छोटी बात नहीं है। सूरज भगवान है जका चिता जगाई है तेजाजी महाराज की और माता पेमल की। और बीने सूरज भगवान की किरण ने देख नागराज को भी मायनू काळजो कांपण ढूको, कियो रे वाह रे वाह, मैं तो भाई बहुत बड़ो अन्याय कर दियो। ओ तो मने जूण मिल्यो और मैं इयान का सूरा ने डस लियो और ई सूरा के लारे आ धोळियां के परण्योड़ी पेमल इयान की सती जगह ने सूर्य देव आपकी किरणों चिता जगाई है और इने सती करी है। मैं तो पाप को भागी हुगो, आगे जाए जवाब कांई देऊं? सजनो, नागराज बम्बी पर फण पटक परो तेजाजी महाराज के लारे आपको प्राण छोड़ियो। तो आज तेजाजी महाराज के सामी छाती नागराज को फोटो लाग, आप कठे भी देख लो तेजाजी की मूर्ति चाहे फोटो, नागराज ने तेजाजी महाराज कियो, जा नागराज, थे मने चमन करियो, थे मने पूजायो, थे मने आशीर्वाद दियो, पण म्हारे हाथे थांकी फोटो रेवेली। नागराज की फोटो भी तेजाजी के हाथे रे, बा ई तेजाजी की फोटो है। दो सती हुगा बम्बी ऊपरे। मैं थोड़ो टेम लेऊं, सभी सज्जनों माफी चाहूं। पेमल और नागराज सती हुया। तेजाजी महाराज आपकी लीलण ने कियो, लीलण घोड़ी, बी टेम कोई फोन कोनी आ, कोई कागज कोनी आ, कोई तार कोनी आ। लीलण ने कियो, लीलण, म्हारो हंसलो काम आ जावे नाग की बम्बी पर, जणा खरनाले जाय परार म्हारे बेन ने और म्हारे भाई भोजायां ने और म्हारा माता पिता ने समाचार कह दीजे। सज्जनो, तेजाजी महाराज के छह भाई हा और दो बहना ही। सबूं मोटा भाई हा रूप जी। कई कई पूछे भी है, भातो लाई जकी भोजाई को कांई नाम हो? बी भोजाई को नाम हो रतनाई। जकी रूप जी के घरआळा सबूं मोटा भाई। रूप जी, गणेश जी, महेश जी, रण जी, तेजाजी और नग जी। ए तेजाजी महाराज का छह भाई हा, तेजाजी महाराज पांचवां नंबर माथे हा। भेरू राव की बही का हिसाब हूं बताऊं मैं आपने, और मने तो कांई ठा, मैं तो काले जलमियो टाबर हूं थांके पीछे। जकी म्हांके भेरू जी राव है डेगाना का, बांकी बही का हिसाब हूं दो बहना, जकी बड़ी बहन तेजाजी हूं छोटी ही, पण बांगल हूं बड़ी बहन ही राजल, जकी अजमेर जिला में तबीजी गांव के मायने पनाईड़ा सियाग जाटां के मायने। और जका सती हुया जका, अब थोड़ी सी आपां भी चूक करां, सती हुया जका राजल बहन नहीं हा तेजाजी का, सती हुया जका बांगल हा और बे कंवारा हा, 12 साल की उम्र के मायने हा। तो घोड़ी आई, बांगल बाई बाछुंडियो खेत है आपणे गांव 1 किलोमीटर अगुणी साइड, बठे बांगल बाई बाछड़ा चारे वा। गायां हूती घणी, धंधो गायां को और खेती को हो। मोटा आदमी हा, थोड़ा उम्र में ज्यादा हा जका दाव चारता, छोटा टाबरिया बाछड़िया चारता। लीलण आई तो बांगल पूछो, ए लीलण अकेली कियां आई है, म्हारा भाई भोजाई कठे का वे? मैं भाई भोजाई के राखी बांधण वास्ते ऊभी हूं, मैं म्हारे राखी बांधूं, ई वास्ते मैं आज गायां ई मार्ग पर लाई हूं, पन्नेर आळा पर। बाछड़ा अठे चरावण आई, मैं भाई भोजाई ने बंधावण ऊभी हूं। लीलण कियो, बांगल, थारा भाई और भोजाई दोनों ही सरगां गया, पर आ दुनिया में नांव कर दियो, ई दुनिया में नहीं रिया। सज्जनों, बड़ी ज्ञान की बात बताऊं, बाई बांगल कियो, ए धरती माता, म्हारा भाई भोजाई दुनिया में नहीं है, तो आ बांगल भी दुनिया में नहीं रेवेला। धरती माता थारी गोद में ले ले मने, मैं म्हारा भाई भोजाई के राखी सरगा में जायर बांधूला, पण मैं धरती माथे नहीं रहूंला। सज्जनो, बी जगह जमीन फाट गई, वी जमीन, के तो सीता सती जमीन फाटर हुया, के तेजाजी का बेन बांगरी बाई हुया, जका के आज मसको और मसाको और कोई के बाल बच्चो नहीं हुए, जका को एक नंबर को परचो बांगल बाई को है। छोटा तेजाजी का बेन हा, कंवारा हा, और बांगल बाई के कन्ने भी खड़ा हा सांवली बाई, जकी नायकां की बाई ही। और बाछड़ा चरांता जणा आपां ने ठा है, नायकां का, मेघवाळां का टाबर हाथे ही चरवावता, आपां भेळा ही रहता। तो बा सांवली बाई भी जमीन के मायने बांगल बाई के साथे जमीन में उतर गई। तो तेजाजी महाराज, भगवान शंकर की मेहर हुई, दोनां की देवलियां निकली और दोनां का मिंदर गांव अगूणी साइड पालकी तालाब माथे बण्योड़ा है, बांगल बाई और सांवली बाई। सज्जनो, चार सती हुगा, दो बम्बी पर, दो बाछुंडिया खेत में, तीसरी लीलण घोड़ी घरां आई। तेजाजी महाराज का भाई भोजाई माता पिताजी ने समाचार के और गांव की तालाब की पाळ है दवो, ई नाडी को नाम है दवो, म्हे गांव नाडी केवां गांव का। जकी तेजाजी महाराज हूं पांच पीढ़ी पहली धवल जी नाम हा तेजाजी महाराज का परिवार का, बांको नाडी खुदाईड़ी है, जकी को नाम धवल जी के लारे नाम पड़वाईड़ो दवो नाडी। बी दवा नाडी की पाळ माथे लीलण जाय बैठर कियो, हे भगवान, सूर्य भगवान, धरती माता, हे शंकर भगवान, म्हारे ऊपरे सवारी करण आळो सूरो दुनिया में नहीं है। म्हारे ऊपरे वो ही सूरो सवारी कर सके हो, जको म्हारी ताप झेल सके हो। ई दुनिया में म्हारी ताप झेलण आळो नहीं है, और सवारी के बिना मैं दुनिया में काई करूं? मने भी थारे तेजाजी महाराज के कने पूगा भगवान। तो बी जगह में लीलण भी आपको प्राण दे तेजाजी महाराज के लारे सती हुई। सज्जनो, तेजाजी महाराज बे देवता है जकां के लारे पांच पांच सती हुया, पांच पांच। कोई दुनिया में यान का देवता नहीं है जकां के लारे पांच सती। एक बार जोरदार जयकारो लगाओ तेजाजी महाराज को। बोलो वीर तेजाजी महाराज की। अब लोग कांई है, ठा कीं कोनी, डीजे किंग। अरे डीजे किंग कीं गावो तो जकी इतिहास है जको गावो। और मैं तो था अता आज मानखो बैठो है और दुनिया भी देख रही है, लाइव चाले। जको भी तेजाजी महाराज को गलत गावे, गलत लिखे, बीको विरोध करो। इतिहास के अलावा कोई लिखे और गावे जका को विरोध करो और बीने आगे मत आने दो। असली इतिहास गावे वो ही आप फॉलो करो और जको जसे जो गाय ले। यार आपां सुणां भी हां, कई कई गाय देवे तरह तरह का, तो बियान का आपां ने गाना भी नहीं चाहिए। और मैं खरनाल के मंच के माध्यम से और कमेटी खरनाल की और ग्रामवासी और आप सब लोगों की तरफ हूं मैं मंच के माध्यम हूं जितना भी तेजाजी गाउण आळा है, जितना भी तेजाजी महाराज का गाना गाउण आळा है, मैं मंच के माध्यम से आपने हगळा ने आज सूचित करना चाहूंगा, तेजाजी महाराज के इतिहास के अलावा कोई भी तेजाजी महाराज को गाणो गावे जको बही में नहीं है, जको इतिहास में नहीं है, बीके खिलाफ मैं खरनाल ग्रामवासी, आप हमारे साथ और पूरी वीर तेजा सेवा समिति, हम उनके खिलाफ कार्रवाई करेंगे और प्रशासन से मांग करेंगे। एक बार जोरदार तालियां। तेजाजी महाराज को गलत इतिहास मत गाओ। तेजाजी महाराज को तेजा गायन है, जको लाछा गूजरी शुरुआत करी और ए बूढ़िया गांता जका के टीला देवे धारू मेघवाळ और कथ्योड़ो है बिंजाजी जोशी को। अबे तो थाने ठा है कि 952 साल हूं चाले है। तो ओ इतिहास है जका के मायने छेड़छाड़ नहीं है। अता तेजा का एक भगत बैठा है, आज ताई एक ही कड़ी जकी बोल्योड़ी अभी हूं गलत कोनी बोली, जती कड़ियां बोले बे ही कड़ियां बोले, बाकी का गाउण आळा इच्छा हुए ज्यूं गावे। अब एक बार प्रेम मंडा के लिए जोरदार तालियां। आप म्हारी सुणी, आप मन्ने टेम दियो, मैं आप सभी को हाथ जोड़ राम राम सा। बोलो वीर तेजाजी महाराज की।